ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह भुवनेश्वर म आयोजित राष्ट्रीय कार्यशाला म किहीन कि अगर कोई आदिवासी मन ला उखर जमीन ले बेदखल करथे, त ये ह मानवाधिकार के उल्लंघन आय। नारायणपुर जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले एके परिवार के दू झन मन के मौत होगे अउ एक झन गंभीर रूप ले घायल होगे। अउ अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के बस्तर संभाग म एक दू जगह हल्का बरसा हो सकत हे। अब समाचार विस्तार ले। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ओडिशा के भुवनेश्वर म आयोजित राष्ट्रीय कार्यशाला म शामिल होइन। ये मौका म ओमन किहीन कि अगर कोई आदिवासी मन ल उंखर जमीन ले बेदखल करथे, त ये ह मानवाधिकार के उल्लंघन आय। मिट्टी, मां अउ मानवाधिकार विषय उपर आयोजित राष्ट्रीय कार्यशाला ल संबोधित करत राज्यपाल ह किहीन कि आदिवासी मन ल अपन अधिकार मन के जानकारी होना चाही। राज्यपाल ह किहीन कि हर मनखे के मानवाधिकार होथे, ये हर मनखे ल मिलना चाही। राज्यपाल ह सबो झन ल आह्वान करीन कि कमजोर लोगन ल उंखर मानवाधिकार बर लड़े म मदद करंय। ओमन इहू किहीन कि मानवाधिकार के रक्षा करना सरकार के जिम्मेदारी आय। एखर बर संविधान के प्रावधान मन ल लागू करे जाना चाही। एखरे संग राज्यपाल ह धरती म तेजी ले बाढ़त अलग-अलग प्रकार के प्रदूषण उपर चिंता जतइन। ओमन किहीन कि अगर हम अभी ले प्रदूषण ल नइ रोकबोन, त ये ह महामारी के रूप ले लिही। छत्तीसगढ़ के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह कवर्धा के कृषि उपज मंडी परिसर स्थित मतगणना स्थल के निरीक्षण करीन। ये दौरान श्रीमती कंगाले ह जिला के विधानसभा क्षेत्र पंडरिया अउ कवर्धा बर होवइया मतगणना बर करे जात तैयारी के जायजा लीन। ये मौका म ओमन मतगणना स्थल म सीसीटीवी कैमरा अउ तैनात सुरक्षा बल, मतगणना अउ डाक मतपत्र मन के गणना के तैयारी के संबंध म विस्तार ले जानकारी लीन। ओमन मतगणना तिथि म मतगणना काम म लगे अधिकारी समेत दूसर आवश्यक व्यवस्था म लगे सब्बो अधिकारी मन ल घलो पास जारी करे के निर्देश दीन। ओमन मतगणना कक्ष म राजनीतिक दल मन के एजेंट मन बर बइठे के व्यवस्था सुनिश्चित करे के निर्देश दीन। निरीक्षण के दौरान कबीरधाम कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी जन्मेजय महोबे अउ पुलिस अधीक्षक डॉक्टर अभिषेक पल्लव के संग संबंधित विधानसभा क्षेत्र के रिटर्निंग अधिकारी समेत दूसर अधिकारी मन उपस्थित रिहीन। प्रदेश म विधानसभा चुनाव बर 3 दिसंबर के बिहनिया 8 बजे ले वोट के गिनती शुरू होही। एखर बर तैयारी करे जात हे। राजधानी रायपुर म सेजबहार के इंजीनियरिंग कॉलेज परिसर म मतगणना बर जरूरी व्यवस्था करे जावत हे। उहें, मतगणना काम म लगे अधिकारी कर्मचारी मन ल प्रशिक्षण दे जात हे। कोंडागांव जिला म कोंडागांव, कांकेर अउ नारायणपुर जिला के अधिकारी कर्मचारी मन ल प्रशिक्षण दे गिस। मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय ले पहुंचे प्रशिक्षक मन ह अधिकारी कर्मचारी मन ल मतगणना प्रक्रिया के जानकारी दीन। ओमन मतगणना के संबंध म प्रमुख वैधानिक प्रावधान, नियम अउ मतगणना के दौरान बरते जाने वाला जरूरी सावधानी अउ अलग-अलग प्रारूप म दे जाने वाला जानकारी मन के संबंध म बतइन। प्रशिक्षण म बताए गिस कि मतगणना स्थल म मोबाइल फोन ले जाना पूर्णतः वर्जित रिही। बता दन कि मतगणना बर विधानसभा वार 14-14 ठन टेबल अउ डाक मतपत्र बर दू ठन टेबल लगाए जाही। हरेक टेबल म एक सुपरवाइजर, गणना सहायक अउ माइक्रो ऑब्जर्वर होही। रेंडमाइजेशन प्रक्रिया, स्ट्रांग रूम के खोले जाना, स्ट्रांग रूम ले मतगणना स्थल तक ईवीएम के परिवहन, मतगणना हॉल के व्यवस्था समेत संपूर्ण मतगणना प्रक्रिया के वीडियोग्राफी घलो कराए जाही। उहें, राजनांदगांव के छत्तीसगढ़ स्टेट वेयर हाउसिंग कारपोरेशन वसंतपुर स्थित केंद्र म मतगणना करे जाही। मतगणना कार्य म 384 अधिकारी कर्मचारी मन के ड्यूटी लगाए गे हे। सबले पहिली डाक मतपत्र के गिनती करे जाही, जेखर बाद ईवीएम के वोट मन के गिनती करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। नारायणपुर जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले एके परिवार के दू झन के मौत होगे। उहें, एक दूसर मनखे ह गंभीर रूप ले घायल होगे। पुलिस अधीक्षक पुष्कर शर्मा ह बतइन कि ये घटना जिला के छोटे डोंगरगांव थाना क्षेत्र के आय। ओमन बतइन कि आज बिहनिया मजदूर मन काम करे बर आमदई खदान जात रिहीन। ये दौरान ओमन माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आगे। मृतक मजदूर मन के शव ल घटनास्थल ले पोस्टमार्टम बर जिला मुख्यालय नारायणपुर लाए गिस। घायल मजदूर ल छोटे डोंगर ले प्राथमिक उपचार बर रायपुर लाए गे हे। उत्तर मध्य रेलवे के आगरा रेल मंडल म मथुरा यार्ड के आधुनिकीकरण के काम 27 नवंबर ले 23 मार्च तक करे जाही। एखरे सेती कुछ यात्री गाड़ी मन के परिचालन प्रभावित रिही। रेलवे प्रशासन ले मिले जानकारी के अनुसार अंबिकापुर निजामुद्दीन अंबिकापुर स्पेशल जनवरी माह के पहिली सप्ताह ल छोड़ के रद्द रिही। अइसने 23, 25 अउ 30 जनवरी अउ 1 फरवरी के दुर्ग शहीद कैप्टन तुषार महाजन दुर्ग एक्सप्रेस रद्द रिही। एखर अलावा जनवरी अउ फरवरी महीना के कुछ तिथि मन म विशाखापट्टनम निजामुद्दीन विशाखापट्टनम एक्सप्रेस रद्द रिही। उहें, 11 जनवरी ले 6 फरवरी तक सिवनी फिरोजपुर सिवनी एक्सप्रेस के परिचालन रद्द कर दे गे हे। अइसने कोरबा अमृतसर कोरबा छत्तीसगढ़ एक्सप्रेस, विशाखापट्टनम अमृतसर हीराकुंड विशाखापट्टनम एक्सप्रेस, रायगढ़ निजामुद्दीन रायगढ़ गोंडवाना एक्सप्रेस अलग-अलग तिथि मन म रद्द रिही। उहें, कुछ एक्सप्रेस गाड़ी मन ल परिवर्तित मार्ग म चलाए जाही। एमा सिवनी फिरोजपुर सिवनी उत्कल एक्सप्रेस, दुर्ग शहीद कैप्टन तुषार महाजन एक्सप्रेस शामिल हें। इही बीच रद्द करे गे चिरमिरी चंदिया रोड चिरमिरी पैसेंजर स्पेशल के परिचालन चिरमिरी अनूपपुर चिरमिरी के मध्य करे जाही। बता दन कि रेलवे ह 25 नवंबर ले 4 दिसंबर तक ए गाड़ी मन के परिचालन रद्द कर दे रिहीस। भारत अउ ऑस्ट्रेलिया के बीच आगामी 1 दिसंबर के टी20 अंतर्राष्ट्रीय क्रिकेट मैच राजधानी रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म खेले जाही। एखर बर आज ले टिकट मिलना शुरू होगे हे। पेटीएम अउ इनसाइडर मोबाइल ऐप के जरिया टिकट के बुकिंग करे जा सकत हे। टिकट ले बर रायपुर के इंडोर स्टेडियम म घलो केंद्र बनाए गे हे। विद्यार्थी मन बर सामान्य टिकट के अलावा 1000 अउ 1500 रुपया के टिकट घलो उपलब्ध रिही। मैच ल लेके छत्तीसगढ़ के क्रिकेट प्रेमी मन म भारी उत्साह के माहौल हे। अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के बस्तर संभाग के जिला म एक दू जगह म हल्का बरसा हो सकत हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के अनुसार प्रदेश म लगातार हवा के दिशा पूर्वी बने रहे अउ वातावरण म नमी के संभावना हे। एखरे सेती प्रदेश के न्यूनतम तापमान म 30 नवंबर तक कोनो विशेष परिवर्तन होए के संभावना नइ हे। हालांकि मौसम विभाग ह इहू कहे हे कि तापमान म कुछ उतार चढ़ाव के स्थिति बन सकत हे। अब थोरकुन समाचार सार म। आगामी 26 नवंबर के संविधान दिवस मनाए जाही। 26 नवंबर के अवकाश होए के सेती आज रायपुर रेल मंडल प्रबंधक संजीव कुमार ह अधिकारी कर्मचारी मन ल संविधान के प्रति दृढ़ संकल्पित रहे के शपथ दिलाइन। सक्ती जिला के बाराद्वार रेलवे स्टेशन करा ट्रेन के चपेट म आए ले रेलवे स्टेशन के ही एक झन कर्मचारी के मौत होगे। दुर्ग जिला के छावनी करा एक ठन फर्नीचर के फैक्ट्री म आगी लगे ले के सूचना मिलिस। दमकल गाड़ी के मदद ले आगी ऊपर काबू पा ले गे हे, फेर ए घटना म बड़ मात्रा म फर्नीचर जल गे हे। अउ जांजगीर चांपा जिला के नवागढ़ पुलिस ह नौकरी लगाए के नाम म 20 लाख रुपया के ठगी करे के मामला म एक झन आरोपी ल गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह भुवनेश्वर म आयोजित राष्ट्रीय कार्यशाला म किहिन कि अगर कोई आदिवासी मन ल उंखर जमीन ले बेदखल करथे, त ये ह मानवाधिकार के उल्लंघन आय। नारायणपुर जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी के चपेट म आए ले एके परिवार के दू झन के मौत होगे अउ एक झन गंभीर रूप ले घायल होगे। अउ अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के बस्तर संभाग म एक दू जगह हल्का बरसा हो सकत हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।